तो संगवारी हो, आप जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आप सब्बो झन जानत हो कि आज हरेली तिहार है, मतलब ये ब्लॉग तो कल आही, तो आज हरेली तिहार है, मतलब एक दिन पहिली आप मन बर हरेली तिहार रहिस हे, तो ओ दिन महूँ ह पूजा करे हूँ, पूरा गैंती, रापा, सब्बल, ये सब के पूजा करथे, तो महूँ ह पूजा करे हूँ फर्स्ट टाइम हरेली में। तो आप मन ला दिखात हूँ मैं कैसे पूजा करे हूँ तेन। तो संगवारी हो, आज मैं पूजा ओकरे सेती करे हूँ, काबर कि मामी अउ मामा मन ह गाँव गे हे अउ घर में कोनो नी रहिस हे, मैं अउ मोर भाई बस रहे हन, तो ओकरे सेती मैं ह आज पूजा करे हूँ हरेली तिहार में। अउ एदे पूजा सुबेरे करे रहे हूँ, तो अभी तो शाम हो गे, तो सबो चीज ह बुता गे हे। तभो एक ठन फोटो हे, ओला मैं दिखाहूँ, देखो। त ये दे संगवारी हो, भाई अउ मैं बस दुएच झन हन आज पूरा घर में। त एकदम असकट लागत रहिस संगवारी हो, एकदम असकट लागत रहिस हे। ये फूल मन ह बीच बीच में आथे, पूजा हो रहिस तब के हरे ह। अउ काबर असकट लागत हे, काबर कि हमन बाहर भी नहीं जा सकन संगवारी हो। ये दे बाहर पूरा बारिश होवत हे, त बाहर तक कहाँचो नहीं जा सकन, ये दे पूरा तरफ बारिश होवत हे। त संगवारी हो, आज मोला एकदम आलसी लगत हे, मैं का करूँ समझ में नहीं आत हे। त मैं हा ए कुरिया ले ओ कुरिया, ओ कुरिया ले ओ कुरिया, ओ कुरिया ले फेर ओ कुरिया, अइसने करत करत घूमत हों संगवारी हो। तो संगवारी हो, अभी मैं घूमत घूमत किचन में आ गे हूँ। अब किचन में का करो का करो, इसने देखत हूँ, एदे कुछु नहीं दिखत हे। ओकर बाद मोर नजर गिस ए दे एकर ऊपर, टमाटर। टमाटर ला देख के मोर कुछ ये वाला सीन याद आइस। एक जमाना था जब हम भी गरीब हुआ करते थे, रातों रात करोड़पति हो गए हम। रातों रात करोड़पति? हाँ। कैसे? 25 दिन में करोड़पति। करोड़पति 25 दिन में? मैं कोई गांव से आया हूँ क्या? नकली नोट छापने का धंधा है क्या? धंधा नहीं है। हाँ। ये एक स्कीम है। तो संगवारी हो, कल हमर भाभी मन कोरबा ले आए रहिन हे, त उहाँ लान रहिन ओमन ह बोड़ा। त ए दे, ए हरे बोड़ा, ए दे, ए हरे बोड़ा। एला मैं हा साफ करे हों, त उही में थोड़े बहुत टाइम पास होइस हे। तो संगवारी हो, घूमत घूमत ओकर बाद मोर नजर एकर ऊपर पड़िस। एला किथे पतंग। मुझे तो पता ही नहीं था। अउ संगवारी हो, ये पतंग ल हमन कल लेके लाए रहेन कि आज उड़ाबो कहिके, अउ आज तो बारिश हो गे, तो उड़ाए के चांस नहीं मिलिस संगवारी हो। अब देखथन कल वल उड़ाबो ते कोशिश करबो उड़ाए के एला, काबर कि एकर पहली वाला पतंग ह तो उड़िसेच नहीं गाइस। त वो वाला ब्लॉग ल नहीं देखो तो जाओ जल्दी, अउ एकर ले पहली वाला ब्लॉग देखो, तब ये पतंग के कहानी समझ में आही संगवारी हो आप सब्बो झन ला। अउ मैं ह तो आज दिन भर एती ओती, एती ओती घूमत बस हों संगवारी हो। संगवारी हो, मैं का करो का करो सोचत रहे हों, ओकर बाद मैं ह करे हों कुछ ये वाले काम ला। देखो कैसे लगिस ओला बताओ संगवारी हो कमेंट करके। ओके। तो संगवारी हो, मैं फेर एरू आ गया। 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 मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का। तो संगवारी हो, आप सब्बो जम्मो संगवारी मन ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। और संगवारी हो, मैं ये ब्लॉग ला यहीं पर खत्म करत हूँ संगवारी हो। और आज के ब्लॉग में ज़्यादा तो मैं कुछ नहीं करूँ संगवारी हो, लेकिन मैं आशा करत हूँ कि आप मन ला थोड़े बहुत भी लेकिन मजा आइस होही संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय।